आत्मा के फल लाथे मया, आनंद, शांति, धीरज, दया, कृपा, विश्वास योग्यता, नम्रता अउ आत्मसंयम के, आत्मसंयम, हव, आत्मसंयम के फल लाथे। त आप का सोचत हो, का सिखाए वाले हूँ? हमन ला आत्मसंयम के बारे म लगथे कि हमन उ चीज कभो नहीं कर सकबो, जे हमन करे ल चाहत हन, फेर ई सच नो हे। कृपया एला अभिच्चे समझ लेवो। जब मैं आत्मसंयम के बारे म कहिथंव, त एकर मतलब ई नो हे कि आप कभो मीठा नहीं खा सकथो, कभी उ नहीं कर सकथो, जे करे ल चाहत हो, या कभो भी हंसी मजाक नहीं कर सकथो। ऐसे नो हे, आप अपन जीवन में हर दिन जे चाहे उ खाओ, जे चाहे उ खरीदो, जे चाहे उ सोचो, जे कहे ल चाहो कहो, अउ एक ठन सफल जीवन के अपेक्षा करो। आत्मसंयम है संतुलन, आत्मसंयम संतुलन के बारे म सब कुछ हे। आत्मसंयम संतुलन हे। अउ 1 पतरस 5 में बाइबल कहथे, "हर समय सचेत रहो अउ जागत रहो, काबर कि तुम्हर विरोधी शैतान गरजे वाले शेर के जैसे खोज में रहिथे कि कोन ला फाड़ खाए।" फिर यदि आप संतुलित इंसान हो, तो शैतान आपके नाश नहीं कर पाही भाई। आमीन। फिर हमन आत्मसंयम अउ अनुशासन के बिना संतुलित नहीं रह सकथन। 2 कुरिन्थिया 5:14 कहिथे, "काबर कि मसीह के मया हमन ला निवस करथे या बाध्य करथे।" तेकर सेती यीशु ह यूहन्ना 4:15 में कहिस, "यदि ते सच म मोर से मया करथव, त मोर आज्ञा मन ला घलोक मानहू।" अउ ओमन ई नइं कहिस, "यदि ते मोर आज्ञा मन ला मानहू, त मैं तोर से मया करहूं।" परमेश्वर आपसे पहिली अतेक मया करथे। हमन ओकर मया अपन सत्यनिष्ठा ले नइं खरीद सकथन। फेर ऊ कहिथे, "यदि ते मोर से मया करथव, त मोर आज्ञा मन ला घलोक मानहू।" अउ हमन जे हद तक ओकर से मया करथन, ऊ हद तक के मैं ह कभो बताए हों, सिगरेट पियत रहेंव, काबर कि जब मैं 9 बरस के रहेंव, तब ले सिगरेट पियत रहेंव। मैं अपन पड़ोसी के सबो मन संग मिलत जुलत रहितों। अउ अब एला छोड़े में मोर सच में, सच में बहुत कठिन रिहिस। जब मैं गंभीर मसीह बन गेंव, परमेश्वर ह मोला सेवकाई बर बलाइस, त परमेश्वर मोला एकर बारे में कहे लगिस। एक ठन बने गवाही नइं रिहिस, ये एक ठन साक्षी नइं रिहिस। अब मैं सिगरेट पिए वाले बर दोष लगाए के कोशिश नइं करत हौं। अब सच कहा जाए, परमेश्वर शायद बुराई करे वाले मन से सबले ज्यादा नफरत करथे। फेर अब भी आप बर बने बात नो हे, अउ हमन ला कुछ चीज मन ला करे से मना करे ल चाही, काबर कि लोग मन हमन ला अलग नजर ले देखथे। तेकर सेती हमन ला, अउ खास करके कि उस स्थिति में जब परमेश्वर मोला बलात रहिस, मोला सच में ओला छोड़ना रहिस, अउ मोर बर सच में बहुत मुश्किल रहिस, अउ मैं लगभग 1 बरस तक संघर्ष करत रहेंव अउ एकर संग सच में जूझत रहेंव। अइसे मुकाम ऊपर पहुँचेंव, जिहाँ एला छोड़े के बाद भी नहीं छोड़ पाए रहेंव, काबर के सिगरेट पियल चाहत रहेंव, बस पियल चाहत रहेंव। मैं एला चाहत रहेंव। जब ये मोर करा नहीं रहत रहिस, तो मोला एकर सुरता आत रहिस, मोला परेशानी होत रहिस। अइसने लगिस कि एकर से मोर भूख बढ़ जाही। मोर करा सबो बहाना रहिस भई, फेर मोर करा एला छोड़े के एकेच कारण रहिस कि मैं सिगरेट ले घलोक ज्यादा यीशु ले मया करे लगे रहेंव भई, तेकर सेती। मोला पता, जइसने कि मैं ह कहे रहेंव कि कोनो के बुराई करे बर नो हे, आप एला हजार मन विभिन्न क्षेत्र पर लागू कर सकथव। फेर मोला मुद्दा ए हे कि आप ह ए चीज ला छोड़े बर निर्णय कर ले हो, जेला आप जानथव कि आप बर बने नो हे, तेकर मतलब ई नो हे आप एला दोबारा नहीं करे ल चाहे। फेर यीशु कहिस, "यदि ते मोर से मया करथव, त मोर आज्ञा मन ला घलोक मानहू।" तो परमेश्वर चाहे आपके कोनो भी क्षेत्र में काम करे, शायद कोई आंतरिक युद्ध होय, त अपन परेशानी ऊपर जीत पाए के कठिन प्रयास करे के बजाय आप ला यीशु ले गहिरा मया करे ल होही, अउ आप ला अपन आगू बरस सिर्फ प्रभु के मया में अउ ओकर उपस्थिति में डूबत होए गुजारे ल होही। अउ मैं आप ला आश्वस्त करथंव, बरस के अंत तक आप यीशु के मया में अतका डूब जाहू कि आप कहू, "तोला पता है, मैं अइसे कुछु नहीं करहूं, जेकर से ऊ नाराज होए।" अब आज पत्नी मन बर एक ठन छोटे से उपहार हे। मैं पति मन के डहार ले बोलत हंव कि पत्नी मन बर उपहार हे एक ठन। मैं तुमन ला बताना चाहत हंव, काबर कि ये मोर बर बहुत कठिन रिहिस। परमेश्वर संग मया में चलत होए मोर सफर के दौरान मैं ह एफिसिया 5:22 पाए हूँ। हे पत्नी मन, अपन पति के अइसे अधीन रहव, जइसे ई, जइसे का? का? खुद ला अपन पति के अधीन करो, जइसे ई प्रभु के सेवा होए। ओ यीशु, हे प्रभु। ई मोर बर बड़ कठिन रहिस, ई सीखे के कोशिश करना कि बहस झन करो, कुछ भी कहे के कोशिश झन करो, अउ अंत म ई मुकाम तक मैं पहुंच गए हूं कि जिहां मैं कह सकत रहूं कि हव, हव प्रिय, फेर एमे एक तरह के व्यंग रहिस, हाँ, हव न प्रिय? एमे एक तरह के टॉन्ट रहिस, अउ पता है, अंत म परमेश्वर ह मोर से कहिस कि तोला पता है, वास्तविक अधीनता एक ठन अभिनय नो हे। ए दिल के एक ठन स्वभाव है, अउ मैं अपन पति ले मया करथंव, अउ कभू पति के अधीन होए त अधीन होए, पर सबले महान इंसान होही, काबर कि महान है। फेर मैं कहथंव, मैं अपन देह ऊपर पर्याप्त नियंत्रण रख सकथंव, काबर कि मैं यीशु ले मया करथंव, काबर कि मैं हा वचन में देखे रहेंव, अइसे करे बर ओहा पूछिस, "का तें एला मोर बर करहूँ?" ओ। का ई बने नो है? इही तो वो कहिथे कि एला प्रभु के सेवा में करो, जैसे कि वो पूछत हव, "जॉयस, का तें ई मोर बर करहू?" आमीन। अउ कुछ चीज मन है, उ सबो झन बर जे मोला टीवी देखत हे, अउ परमेश्वर आपके बारे में काम करत आवत हे। मैं चाहूँ आज आप सुन लेव जे उ कहत हे, "का तें एला मोर बर करहू?" का तुमन एला मोर बर करहू? ये हमन ला दूसर स्तर तक पहुंचा दिही, है ना? हव। हव। का आप उ लोग मन ला माफ करहू अउ ओकर बारे में बुरा बोल बंद करहू, जे मन आपका दिल दुखाए हे? का आप ओकर बर करहू कि सिर्फ तेकर सेती नहीं कि ओहा आपसे ए कहिस, "मोला नहीं पता, ओ परमेश्वर के आज्ञा माने बर हे"? हमर करा 50 ठन कारण होयल चाही, हमन खाली ओला करथन काबर कि हमन ला अइसे करे बर ओहा कहे हे। हमन ला पर्याप्त रूप ले प्रभु ले मया करेल होही, ताकि हमन खुद ला बाध्य कर सकेन, काबर कि परमेश्वर के मया हमन ला विवश करथे। सच म, आज सुबह मैं ह अइसे कहे बर नहीं सोचे रहेंव, फेर मोला लगिस कि परमेश्वर आपसे ई वचन के बारे म थोड़किन बात करेल चाहथे। काबर कि अयूब ह कहे रिहिस कि मैं तोर वचन ले अतका भर गे हंव कि मोला लगथे कि मैं फट जाहूं, फेर मोर भीतर के आत्मा ह मोला विवश कर दिस। ई मोला बहुत बने लगिस। चलो भी, आप हर परीक्षा ले छुटकारा नहीं पा सकते। परीक्षा तो आयल, फेर बाइबल कहिथे, "प्रार्थना करो कि ते परीक्षा में झन पड़ो।" अइसने नहीं कहिथे, "प्रार्थना करो कि तोर ऊपर परीक्षा कभू नहीं आथे।" फेर ये कहिथे, "ते परीक्षा में झन पड़ो।" अउ जब आप परीक्षा में पड़हू, त आत्मसंयम बाहर आही। आप जतका जल्दी सही निर्णय लेहू, ओतेक आप ला एला करेल आसान होही। मैं अभी लोग मन ला बतायल चाहत हन, फेर फर्क अतका है कि अब मैं एला नहीं बतावत हन। नीति वचन अध्याय 6 वचन 2 अउ नीति वचन भरे होए हे मुहूं ले संबंधित वचन ले। एहा मार्जिन में मैं लिख देथंव अउ एकर ऊपर एक ठन गोला घलोक बना देथंव। देखव, एहा बनाए हंव एक ठन गोला। त एक दिन मुहूं ले संबंधित होथे। चलो, अभी महिला मन, ई महीना आप बर मौका है। आप में से कुछ लोग मन ज्यादा बातूनी हो जाथे, यदि आप बात नहीं करो, त एक ठन बहाना बनाथे, "जानथव, मोर महीना है।" तेकर सेती जब मोला मुंह ले संबंधित बात सीखल होथे, त मैं यहाँ मार्जिन जाके मुंह, मुंह, मुंह लिख देथंव। तेकर सेती नीति वचन 6:12, त तें अपन मुहूं के वचन म फंसे अऊ अपन मुहूं के बात ले पकड़े गिस। आप में से कतेक झन जानथे कि कोनो अऊ चीज के बजाय आपके मुहूं आप ला ज्यादा परेशानी में डालथे? आप ला काबू में रखना है। यही तो आत्मसंयम है भाई। आप जैसे चाहे वैसने करे के मितानी नहीं रख सकथो। जैसने चाहो वैसने कह के आप नौकरी में नहीं बने रह सकथो। नीति वचन 8:6 लेके 8। दाऊद ह बड़ पहिली ले कह दे रिहिस कि वो का करही। ओह कहे रिहिस, "सुनव, काबर कि मैं बने अऊ श्रेष्ठ बात कहूं, अऊ जब मुंह खोलहूं, तब ओकर से सोच बात निकलही। काबर कि मोर से सच्चाई के बात मन ला वर्णन होही, अऊ दुराचार मोर होठ बर घिनौना अऊ निंदनीय है। मोर मुंह ले उही बात निकलही, जे धर्म के होथे, ओमे से कोनो भी बात ओ उलट फेर के नहीं होथे। मैं ह ई बात मन के योजना करथौं, हर दिन ए कहत होए, ओ प्रभु के प्रार्थना करथौं, मोर मुंह के शब्द अऊ मोर मन म सोचे विचार आपके दृष्टि में स्वीकार्य हो गया। परमेश्वर, मोर मुंह के निगरानी करो, मोर जीभ आपके विरुद्ध पाप न होए, मोर मुंह ले निकले शब्द में जीवन अऊ मौत के सामर्थ्य, मोला ओकर संग सहमत होए ल पड़ही, काबर कि मैं ओला खाहूं।" बाइबल यही कहथे, "ते अपन मुंह के शब्द ला खाथव।" वचन 13 कहिथे, "उलट फेर के बात मन से परमेश्वर घृणा करथे।" नीति वचन 10:19, "जिहां बड़ बात होथे, उहां अपराध घलोक होथे, फेर जे अपन मुंह ला बंद रखथे, उ बुद्धि ले काम करथे।" दूसर शब्द में एला बंद रखव। नीति वचन 18:20 ले 21। समय बचाए बर मैं सब चीज मन ला टालत हौं। इंसान के पेट मुंह के बात के फल ले भरथे, अऊ बोले से जे कुछु मिलथे, ओकर से उ तृप्त होथे। जीभ के बस में मौत अऊ जीवन दूनों होथे, अऊ जे काम म लाय ल जानथे, उ ओकर फल भोगही। आज मैं आपके मुंह अऊ आपके मन के अलावा कोनो अऊ क्षेत्र के बारे म सोच घलोक नहीं सकथौं, जे कि आप बर नियंत्रण बर जरूरी है। मन, मुंह अऊ भावना ले तीन सबले महत्वपूर्ण क्षेत्र हो सकथे, मन, मुंह अऊ भावना। मैं आपके मुंह ले संबंधित चार ठन बात ला बताय ल चाहूं। पहली बात, आप अपन अऊ अपन भविष्य के बारे म जे भी बोलथव, उ सब ले जरूरी हो सकथे। आप ला जइसने शब्द कहना है अऊ बातचीत करना है, ओमे आत्मसंयम होना बहुत जरूरी है। आप कभो भी अपन बारे में बुरा बात झन बोलव। कभो, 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 कभो झन कहो बुरे, नकारात्मक, निंदनीय अऊ नीच बात अपन आप के बारे म। कभो अपन बारे में असभ्य बात झन कहो, ऐसे कभो न कहो। झन कहो, झन कहो कि मैं मूर्ख हूँ। झन कहो, झन कहो, झन कहो कि मैं मूर्ख हूँ, मैं कभो भी सही चीज नहीं कर सकता हूँ, मैं तो बड़ मोटा हूँ, मैं बदसूरत हूँ, मैं ई हूँ, मैं ऊ हूँ, मैं कुछ अऊ हूँ, मैं इने हूँ। आप मन में से कतेक झन खुद के बारे में बुरा बोलथे? हो। मैं जानथों, अइसने हो सकथे। अब मैं कुछ बात बतावत हौं, आप अपन घोषणा ले ज्यादा ऊपर कभो नहीं उठ सकथव। आप उ चीज मन ला नहीं बलाथव, जे पहिली ले मौजूद होय। बाइबल कहिथे, "ते उ चीज मन ला बलावथव, जे नो है, जइसने कि रिहिस।" दूसर शब्द में, आप ला अपन शब्द ला परमेश्वर के वचन के अनुसार कहे ल होही, काबर कि परमेश्वर के व्यवस्था में, ओकर व्यवस्था में, परमेश्वर के जगत में चीज मन जइसने काम करथे, उ हे, पहिली एकर ऊपर विश्वास करो अउ फेर एला देखो। आप विश्वास करो अउ जब एकर ऊपर विश्वास करहू अउ एला कहू, तब उ शब्द आत्मिक जगत में जाके उ सबो चीज मन ला वास्तविकता में बदल दिही। जिहाँ पर आप एकर आनंद उठा सकहू। का आप समझो? मैं ह मसीह में परमेश्वर के सत्यनिष्ठा हूँ। एला महसूस करे के पहली मैं ह एला लाखों घांव कहे हूँ, जब मैं जरूरतमंद अउ दुखी रहूँ, तब मैं ह कहे ल शुरू कर दे रहूँ कि मोर सबो जरूरत पूरे हो गे हे। मैं ह कहे ल शुरू कर डारे हूँ कि मैं ह लोग मन ले मया करे हूँ, अउ सबो लोग मन मोर से मया करिस, जबकि ओह मोर परवाह घलोक नइ करत रिहिस। मोर अइसे करे के बड़ पहिली मैं ह कहे ल शुरू कर देंव। हाँ, हाँ, सच कहत हूँ। अपन मुंह ला परमेसर के वचन के अनुरूप करो। अपन अउ अपन भविष्य के बारे में तुच्छ बात सोचेल और बोलेल बंद करो। एक बात बतावत हूँ, यदि आप ह 500 मील के यात्रा करत हो, आप में से जेमन हाथ ऊपर करके मानिस कि आप अपन बारे में बुरा बात कहे हो, फिर जब आप एक ठन छोटे से बदलाव ले आहू, तो आप ये फल के अतका खुश हो जाहू कि मैं बता नहीं सकत हूँ, आपका जीवन बदल जाही पूरा। बस अतका ही, आप बने महसूस करहू, ज्यादा खुश रहू। आप के होथव ओकर निरादर करे वाले, जेला परमेश्वर ह बनाए हे? आमीन। अउ मोला ओ सबो के बारे में पता है। आप जानथव कि मोला अपन चीज मन पसंद नहीं रहिस, मोला अपन आवाज पसंद नहीं रहिस। फिर अब शांत बने रहो। मोला अपन आवाज संग समझौता करेल पड़िस भाई। जब मैं कोनो से फोन में बात करत रहेंव, तो मोला फोन करके नाश्ता मंगवायल बने नहीं लगतिस, काबर कि वो कहत रहिस, "श्री मेयर, श्री मेयर, श्री मेयर," कहत रहिस। पाछू बरस मैं एक ठन स्पा ला फोन करेंव। मैं कोनो दूसर शहर में रहेंव, अउ मैं ह फेशियल कराए बर एक ठन स्पा ला फोन करेंव, तो ओह पूछिस, "का मोर चेहरा पर चुंदी?" मैं ओह नहीं रहेंव, ज्यों रहिस। अउ मैं ह सोचे, "हो, मोर भौं पलक म चुंदी हे," तेकर सेती मैं ह कहेंव, "हो, मोर मतलब मोर भौं पलक हे।" ओह कहिस, "नहीं, नहीं, मूछ दाढ़ी है का?" मैं ह कहेंव, "नहीं, मैं ह एक महिला हूँ।" मोला गुस्सा आ गिस, मैं कहूँ, "मैं एक महिला हूँ।" फिर मैं कभू दोबारे नहीं कहूँ कि मोला अपन आवाज बने नहीं लगथे। जानथो काबर कि एला दुनिया भर में प्रसारित करके परमेश्वर बहुत खुश हे। आप में इसने का बात है जे आप ला बने नहीं लगथे? एकर से बाहर आओ, एकर ऊपर जीत पाओ। यदि आप एकर बारे में कुछ कर सकत हो करो, या नहीं कर सकत हो छोड़ दो। अउ दूसर ले खुद के तुलना करके अपन बारे में बुरा अउ तुच्छ बात झन बोलो। फिर अइसने कहो, मैं हा परमेश्वर के संतान हव, ओ हा मोला अपन हाथ ले मोर दाई के गर्भ म बनाए हे। मैं हा विचित्र नइ हव, मैं हा अनोखा हव। मोर जइसे कोनो दूसर नो हे अउ मोला ए मूल्यवान बनाथे। जइसने मैं चीज मन ला करथों, वइसने कोनो नइ कर सकथे। पूरा तरह ले एक ठन अलग स्तर ऊपर, अउ वो भी अउ वो भी खुद से। दूसर बात जे मैं आज आप ला बतायल चाहत हूँ, आप परमेश्वर के बारे में जे बोलथव, मलाकी में सबले सुंदर वचन है। कहिथे, जे परमेश्वर के भय रखथे, वो अक्सर ओकर नाव के महिमा करथे। आप परमेश्वर के बारे में कइसने बात करथव भाई, आप ला कहना है, परमेश्वर विश्वास योग्य है। ओ मोर बर बड़ बने है। का आप जानथो, परमेश्वर मोर जीवन में एक के बाद एक चीज कभो नहीं करथे, काबर कि ओहा पहिली ले एला कर दे है या बड़, बड़, बड़ ज्यादा, अतका कि मोर योजना भी नहीं रिहिस। और ना मोर योग्यता। हमर में बुरे प्रवृत्ति कइसने आ सकथे यदि परमेश्वर उ ना करे जे हमन ओकर से करवायल चाहत हन? जबकि वो चाहत एला हमन करेन, यदि हमन ला कभो कुछ नहीं मिलिस तो। तेकर सेती हमन ला परमेश्वर के बारे में बोले में सावधान रहना है, कहना है, "उ बने है, मैं ओकर से मया करथों, मैं ओकर स्तुति करथों।" मोला परमेश्वर में कोनो गलती नजर नहीं आथे। प्रभु भुइयां ऊपर जे भी गलत है, वो हमन हवन, ना कि आप। परमेश्वर के बारे में कहे के प्रति सावधान रहो। परमेश्वर के बारे में कहे के प्रति सावधान रहो आप लोग। बाइबल कहथे, मया लोग मन ला ढक लेथे। मैं ह आपसे एक ठन सवाल पूछे ल चाहत हव, का आप लोग मन के गलती ला प्रकट करथव या जे आप जानथव ओला ढकथव? तुमन ला नहीं पता मैरी ओ जेन ह का करिस। अउ मोला एकर बारे में कुछु पता है भाई, मैं बतावत हूँ। अउ मैं तोला बताए वाले रहे हूँ। हाँ? मोला एक ठन बात पता है। फेर मैं ह एला कोनो ला कभू नहीं बताएंव भाई, काबर कि मैं आत्मसंयमी हूँ। मोला पता है, यदि मैं एला बता दूँ तो परमेश्वर ला बने नहीं लगही, फेर अइसने नो हे। फेर अब समय हे उ चीज मन ले निपटे के, फेर ई वइसने नो हे, शायद ई कुछ अइसने रही जेला मैं ह खुद करे हूँ। मोर जीवन म कोनो समय बस, हमन आप ला बताय ल चाहत हन, एला कहो, एला कहो, एला। उत्पत्ति 9, नूह अऊ ओकर परिवार के नाव ले उतरे के बाद ओह किसानी करिस अऊ दाख उगिस, ओह शराब पीस। बाइबल कहिथे, ओ तंबू म नंगा हो गिस। ये उत्पत्ति 9 म हवय। आप थोड़किन देर बाद एला खुद पढ़ लेव, उत्पत्ति 9। ओकर एक ठन लइका अंदर आइस अऊ बाहिर दौड़िस अऊ दूसर दू भाई मन ला जाके बताइस। ओ दूनों लइका मन ह एक ठन कपड़ा लीस अऊ उल्टा चल के आइस अऊ अपन ददा के नंगापन ला ढक दीस। जे टूरा ह अपन ददा के बारे म बताइस, उ श्राप म जीस, अऊ जे दू लइका मन ह ओला ढके रहिस, ओमन आशीषित रहिस। मया लोग मन के पाप ला ढकथे। आप ला हर जगह बताए के जरूरत नो हे, ई कहत होए कि का तेहा सुना, आप ला ई बात बतायल चाही, अऊ कृपया ढोंग झन करो, ई कहत होए कि मैं आप ला तेकर सेती बतावत हौं, ताकि आप प्रार्थना कर सको। ई तो अऊ घलोक बुरे होही। सावधान रहो लोग मन के बारे में बात करे मा। सावधान अपन परीक्षा के दौरान कहे मा। ई चौथा बात हे भई, परीक्षा के अऊ कष्ट के दौरान बोलत समय सावधान रहो। मैं एक दिन यशायाह 53 में से आप बर पढ़े रहेंव, सताए गिस, उ तड़पाए गिस, तब भी उ सहत रहिस, अऊ अपन मुंह नइं खोलिस। जइसने भेड़ वध होए के समय अऊ भेड़ी ऊन कतरे के समय चुपचाप शांत रहिथे, वइसने ओहा घलोक अपन मुंह नइं खोलिस। ई बड़ जरूरी हे, जब हमन परीक्षा अऊ सताव म पड़थन, त हमन ला बेवकूफी के बात नइं कहे ल चाही, "ओ, कुछ भी बने नइं होवत हे, जे होइस ओकर ऊपर त विश्वास नइं करथों।" कभू-कभू हमन ई भी कह सकथन, "ओ, मोला ई नइं मिलिस, प्रभु, आप तो जानथो कि मैं चर्च जाथों, दान करथों, दसवांध देथों।" परमेश्वर के ऐसे कहे गिस, "परमेश्वर, मैं ह एकर योग्य हों?" नहीं, हमन ला कहना, "परमेश्वर, आप सबो जानथो, मैं नहीं जानथों का होवत हे, फिर मैं जे मोला सही लगथे करत रहूं, मैं कुछ पाए बर नहीं करथों।" आमीन। मैं आप ला प्रोत्साहित करत हों कि आप अपन मन बना लेव, एला बनाए रखो। कतेक झन योजना ला पूरा नहीं कर पाथे, काबर कि ओमे आत्मसंयम नहीं होथे। कतेक झन करा कोठरी है, जेला वैसने साफ नहीं करे गे है, जैसने करना है। अउ गैराज कैसे है, अउ तहखाना, अउ तुमन कार, कतेक लोग मन ला अपन धन ला सुव्यवस्थित करना चाहत हे, आप बस चेक लिखत रहिथव अउ ई घलोक नहीं जानथव का चलथे। ठीक है, अब आप ला ई करे ल होही। आत्मसंयम अइसने काम करथे। आप एक योजना बनाओ, अपन मन ला ओ दिशा में तय करो अउ अपन मन ला ओमे बनाए रखो। कुलिसिया 3, अपन मन बनाओ, एला बनाए रखो ओकर ऊपर जे प्रभु आपसे करवाल चाहथे। अब आप कहो, "मोला अपन कोठरी के सफाई करना हो सकथे," अउ जानथो, शायद वो कोठरी में जाके 12 घंटा सफाई करे ल संभव नो है, अउ हो सकथे आप कहो कि ठीक है, मैं एला काम बर हर दिन 2 घंटा करहूँ, सुबह 8 से 10 बजे तक, जब तक कि ई साफ ना हो जाए। अउ मैं आप ला इहाँ खड़ा होके निश्चित तौर ऊपर कह सकता हूँ, काबर कि शैतान प्रगति नहीं चाहथे, तेकर सेती वो आपके ध्यान भंग करे बर दू या तीन अइसने विकल्प दिही, जे कोठरी के सफाई करे के अपेक्षा ज्यादा बने लगय आप ला, तेकर सेती आप ला अपन मन बनायल होही अउ एला बनाए रखेल होही। आप ला आजेच कोनो चीज बर अपन मन बनाना है, अपन मन बनाओ। आप ला वो गड़बड़ी के बीच नहीं रहना है, जे अतका अव्यवस्थित है कि आप ला आधा समय तक पता नहीं चले कि का होवत है जीवन में। अपन मन में तय करो कि आप अपन बच्चा मन ला अनुशासित कर लेहू, ओ चीज मन के देखभाल करहू, जेला परमेश्वर ह आप ला दे हवय। अपन मन बना लेवव कि आप जे भी काम करहू, ओला या त सही ढंग ले करहू या फिर बिल्कुल नहीं करहू, बिल्कुल भी नहीं। आमीन। अपन मन बनाओ अउ एला बनाए रखो। हमन ला जरूर उस शब्द मन ऊपर नियंत्रण रखे ल होही, जो हमर मुंह ले निकलथे। एकर अलावा हमर जीवन में अउ कतेक बात हे, जे हो सकथे। आत्मसंयम अध्ययन बर सबले ज्यादा जरूरी विषय ना होए, फेर ई सबले जरूरी विषय मन में से एक विषय हे। एकर कारण आपके जीवन में सबो चीज संतुलित रहिथे। अउ बाइबल हमन ला कहिथे कि हमन खुद के भलाई बर हे। नीति वचन 25:28 कहिथे, "मैं आत्मसंयम ले काम करथंव अउ अपन आत्मा ला बेलगाम नइ होए ल देवत हंव। मैं ह ऐसे शहर बने से इनकार करथंव, जेकर शहरपनाह तोड़ गे हे।" आत्मसंयम अउ अनुशासन मोर जीवन में सुरक्षा लाथे। आप शायद कभू नइ जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।